बाई, अरे डौकी, अबे। का होगे? तोला एक बार में समझ नहीं आए? सुनाई देथे, बता। 10 रुपया दे तो। 1 रुपया के तो तोर कमाए धमाए जांगर नहीं चलत हे, तोला 10 रुपया में तोला पैसा देहूं तोला। अबे दिमाग खराब मत कर, 10 रुपया दे कहि देहूं मतलब दे। का है ना, मैं गुटखा पाउच खात वात रहिथों नहीं, त मोला बढ़िया लगथे, फ्रेश लगथे। ओहो हो। 1 रुपया कमा के लाथस? त का साले तोर बाप घर के लाथस का बे? हाँ, अब आए लाइन मा। अच्छा। ये सब मोर बाप घर के। हाँ। दहेज में लाए हंव। हाँ। वो इसलिए बर्तन भाड़ा बेच बेच के खात पियत हस। साले मोर दिमाग खराब मत कर, बतला देहूं ना, त नहीं फिर आय बाय करबे ना, एक आध हाथ साले मार मार दूं, बतला देहूं। ले तो मार के देखा। आय? मार के देखा। अउ मार दूं, काय कर लेबे रे? अरे चल ना, नहीं मार सकत ना तो मुंह खतिया मत बोले कर। ऐसे का? तो? ऐसे का? हाँ। तोला साले मैं घर में रहिथों नहीं, तोला बोझ लगथे ना रे डौकी, बोझ लगथे ना? हाँ? लगथे, काबर कि 1 रुपया कमा के तो लावस नहीं। ऐसे का? तोर से अच्छा ना वो सरपंच हवे, अपन डौकी ल तो कमा के देथे। अच्छा, सब जानथों, सब जानथों साले, मोला बोझ ही कहाथस ना, मैं जानथों साले, अभी कहीं कुछ खा के मर जाथों रे। मैं देंव का? हैं? जहर देंव लाके? नहीं, नहीं, दे मत, तोर देना मोला, दे देबे ना त मैं नरक में जाहूं, मैं खाहूं त मैं स्वर्ग में जाहूं। वाह, मैं देहूं त नरक में जाबे। अब तो मैं बोझ है कहिथस ना, हाँ। मैं अभी मार के देखाथों रे साले, कुछ खा के रे। दईस गली जाथे वो भाठा ती। अरे हाँ, ऐसे का? ते मोर का दिल देखथस रे साले, देखत रह। अरे जा, जा, तोर जैसा देख चुके बड़ा मरहूं, मरहूं। ये बेर्रा ला देखबे, यार बिहन्ना के निकले हे, अभी तक नहीं आए हे। एक तो इतना गर्मी, अउ गर्मी में मैं पूरा काली हो जाहूं। ये बेर्रा भड़वा ते मिल रे, बतात हंव। हे भगवान, सब डहर ल खोज डारेंव, पूरा पारा बस्ती ल खोज डारेंव, अभी तक वो दिखे नहीं, कहाँ जाके मर गे रोगहा। ये दे कोई जगह, ये दे जगह ती, लाव जाके देख लेते। कहाँ तत्ती मारिहंव ओला। मैं तो तोला बोल दे हंव, आय ते तो धरती के बोझ हस कहिथे, अब मैं मर जाहूं कहेंव तहां जान मर जा कहिथे। रहा भला, ते मोर से मया करथस ते नहीं करस। आय, ये दवाई हे, जहर हे, समझ ले। अउ इही ल मोर तीर में रख दूहूं, अउ चुपचाप सो जाहूं। ते आथस ते नहीं आस, मरे के रोल तो जरूर करत हंव। ये शीशी ल दे कर रख देथंव, ये ले, अउ चुपचाप सो जाथंव। कतिक मया करथस ते नहीं करस, पता चल जाही। ए दे, एला मैं पूरा पारा, बस्ती, हर घर में ढूंढत हंव। अब ऐसी सुते, उठबे का? अब उठबे अब? कैसे नहीं उठे? ये काय? ए ददा, ये तो जहर पी के मर गे। ये तो मर गे, मर गे, मरे रहन दे। रोज मोर जीव के कंगाल बना के रख दे रहिसे। ये दारू गुटखा, दारू गुटखा। लेकिन ये मर गे, मैं कैसे करूँ अब एला? एला इसने छोड़ के जाहूँ, मोर सेती झगड़ा होय हे। अगर पुलिस दरोगा आही, त मोइच ला पकड़ के ले जाही। एक काम करथंव, भूंज देथंव एती पैर उरा लाके। नामे के ना, एला एक जगह भूंज देथंव, एला कोठार म। कोन जानही, कोन मारिस, कोन नहीं। जा तू पैरा ला, पैरा ला के एला जला दे। ये दादा, अरे, ये साले डौकी हा, मैं मरे के रोल करत हंव, मया करथे त नहीं करे कि कहत हंव। आय मैं सोहूं चुपचाप, अब पैरा ला के भूंज देथंव कहिथे, साले मैं बेमौत मर जाहूं रे। अरे दादा, एकर ले उठ अउ भाग रे दादा, तब बचहूं, नहीं सही में ले दिही बाई। बहुत चढ़बड़ गे, मैं कब चढ़बड़ गे, अब उतारी मर गे, जला के ना मोर आत्मा शांत हो जाएगा। ये दादा, ये कहाँ गे? अभी तो ये जगह रहिसे। के ढोल ढोल भूत थोरे बन गे था। लगथे ना राड़ी तो कहीं टोनही मन ओला जगा दी। हे भगवान, मैं का करूं? जय राम गा। जय राम ढोल भाई, का चलत हे? अउ सब बढ़िया? अउ सब बढ़िया, जगा के। कहाँ जात हस यार? जाना तो हे, मोर काम हे, दाढ़ी मेछा बने काम चलथे आज। ऐसे का? तो ना बुता राजा बुता। ले जा भाई, दुकान खोले जात हस। भाई का भाई, सैलून जात हस। रहा रे साले नाऊ, तोला तो बताहूँ रे तोर मजा। ये का कुकुर बरोबर हफरत दौड़त भागत हस? का बताओं, ढोल ढोल भूत बन गे। कैसे भौजी? ले मैं कैसे बताऊं, का करूं? पूरा पारा भर बता। जिंदा आदमी भूत बन जाही, कैसे बन जाही? का कर? अरे, आज ढोल ढोल हमारे घर में झगड़ा हुआ है। हाँ। तो वो बोलिस हे, "ते अइसना करबे तो मैं मर जाहूँ।" हाँ। मैं बोले हँव, "जा मर जा, मर जाबे तो बढ़िया हे," कहिके। हाँ। वो मारे बर आगे, वही चीज तो तेरे से मर गई तो। ओकर बाद मैं अउ ओला जलाए बर पैरा लेके गे रहेंव, तो गायब हो गे। हाँ, भूत बन गे, ढोल ढोला भूत बन गे। ए भौजी, रोना धोना बंद कर, भैया मरे नहीं, ओला मैं अभी देख के आऊँ। चल तो घर डहर जाते, चल, चल, मैं आता हूँ। चल, चल, चल। भौजी के तो सही ला बात हे। लगथे ढोल ढोल भैया भूत बन गे। बताय लगही मन गाँव में। सही बात। भौजी के तो ढोल ढोल भैया मर गे, भूत बन गे। बताय लगही दू चार झन ला, नहीं तो सब ला झन से करके भूत बन गे। कोतवाल ला बला के लाने चाहिए, वो गाँव में खबर फैले हे। हाँ, ढोल ढोल ढोल। कैसे करो? कोतवाल ला बलवा ल भेजे रहेंव, अब तक फिर नहीं आते। मोला बस्ती डहर जाय के मन नहीं होता, फट्टी मांगत हे। कैसे करो मैं? साले नाऊ ह फोन लगा रहिस, धकर पकर सुगुर फुगुर करत रहिस। काबर फोन लगा रहिस वो? दिखबे नहीं करत हे। कैसे राम तक आए बेर तक रात कपन? अरे भाई, तोला पता नहीं हे? नहीं पता हे मोला। अरे, ढोल ढोल भैया मर गे कहिथे, भौजी बता रहिस हे। हमके बात दिया। हाँ भाई, सही बात हे। मैं घर गेंव ना, हाँ। तो मोर संग बैठे रहिस। हाँ। मोरे पीछे दम ले मारिस, देखेंव पीछे पलट के कुछ नहीं। एकदम सुनसान लगिस। काले तो मैं तरिया तीर जात देखे हँव, कैसे हो गे? अरे भैया, मर गे, भौजी बताइस हे, ते गाँव में जा खबर कर दे भाई, खबर कर दे। पंचायत में बताय पड़ जाओ। सुनो, सुनो गाँव वाला हो, ढोल ढोल ह भूत बन गे हे। भौजी ह मीटिंग बुलाए हे, सब भैया हो। सुनो, सुनो गाँव वाला हो, ढोल ढोल भूत बन गे हे। भौजी ह बोले हे कि गाँव के गुड़ी ना सबो झन अइहा हो। अरे सरपंच साहब कहाँ? अरे कोटवार, ते का के हाँप कपारत हस? अरे थोड़े से जात हँव सरपंच साहब। कैसे? ढोल ढोल भूत बन गे हे। ढोल भूत बन गे, पागल तो नहीं हो गे रे? बतावत हे गाँव वाला का। गाँव वाला बतावत हे, भूत बन गे ढोल ढोल। ओकरे वजह से मीटिंग में। अच्छा, मीटिंग सकेले हे? मीटिंग, मीटिंग, गुड़ी में। कैसे का, गुड़ी में? हाँ, गुड़ी में। ले तो ठीक हे, मैं आहूँ मीटिंग में, ठीक हे ना? हाँ, हाँ, हाँ। कैसे रे कोटवार? कैसे मीटिंग सकेले हे गाँव में, पूरा गाँव वाला मन का कैसे हो? हाँ, हाँ, भाई, बोले साहब, आगा पारे वो गाँव में। अच्छा, कैसे ना हो? मैं तोला बोले हँव सही बात, पर मोला ढोल ढोल के भौजी किहिस हे कि तोर भैया मर गे, है ना? अउ गाँव भर, हाँ। तो हमका सुनाई नहीं पड़े, तो ऐसे तो निर्णय नहीं होय गाँव वाला नहीं हो सके, नहीं हो सके ना। जब तक ढोल ढोल नहीं हो सके है, तभे तो होही ना निर्णय। हाँ, ठीक हे। एक काम ढोल ढोल करके भौजी घर के लात होगा, दूध के दूध, पानी पानी। हाँ, ओका बुला के ला, तो कराए भी तो मीटिंग में भौजी का लेके आओ। चल, मैं भौजी फिरत हूँ। जल्दी लेके आओ। आते हो ही। चल, ये ला के। चल, भौजी, बता, का बात हे, सुन ला। कैसे भौजी? काय देख पूरा गाँव वाला के मीटिंग सकेले हे। अरे, बात ये हो रहिस हे, घर में झगड़ा हो रहा है, ढोल ढोल और मैं, हाँ। ऐसे का? हाँ, तो वो बोलत हे कि नखरा देखा झन टूरी टिन्नी। पैसा नहीं दे। तो मैं बोला, एक रुपया के तो कमाई नहीं है, तो मैं तोला कहाँ दूँ पैसा? तो वैसे से बाद में हमर झगड़ा फटकिस ढोल ढोल अउ मोर। वो कहत हे, "अब मैं जाके मर जाऊँ।" मैं बोले, "जा मर जा।" तो ओकर बाद में जाके तो पूरा पारा बस्ती ल खोजे रहेंव, कोई जगह नहीं पाए रहेंव। हाँ, हाँ। तब स्कूल तीर जाके देखेंव तो ओती ढोल ढोल मर गे। तो देखेंव तो ढोल ढोल जाके मरे रहिस ओती। तो मैं का करों का नहीं, मोर कुछ समझ नहीं आत रहिस। तो मैं पैरा लाए गेंव, जला देहूँ कहिके। पैरा ला के देखेंव तो ढोल ढोल गायब, वो जगह ले गायब हो गे, नहीं रहिस वो जगह में। तो मैं जाके देखेंव तो ओती ढोल ढोल मर गे रहिस हे। ऐसे का? पैरा ल ओती छोड़े हँव, मैं भाग गेंव। हाँ, हाँ, हाँ। लगत हे ना, कोई टोनही ओनही ना, ओला जिंदा कर दिस। ये भौजी, ते अतका पंच के सामने में बोलत हस, ये तो सब पंच मन हवय, त सही कुछ सबूत हे कि इसने कथस? अरे भैया, सबूत का, एक ठन कांड मोर मेर होगे। जब मैं घर जात रहेंव, है ना, अउ जैसे घर के दरवाजा खोलेंव, फड़ाक ले मोर पीठ ला मारिस, अउ वैसे लगिस मोला भोरहा में, जैसे भैया मारे हे मोला। कैसे? ढोल ढोल। मतलब गांव में अतेक बड़े कांड होगे, गांव वाला मन सुना त का कथे? गांव में अतेक बड़े कांड होगे, हमला पता नहीं हे, गांव के पंच सरपंच मन सब बैठे हन, है कि नहीं? अब चला भाई, जो होना रहे सो हो, बाकी गांव के सुख शांति के लिए, अच्छाई के लिए तो हमका कुछ ना कुछ करना पड़ही, हाँ, करे ला पड़ही। है नहीं? तो गांव वाला मन कोनो अच्छा से बैगा वैगा होही तो बता रे भाई, गांव ला ठीक करे बर, सुधारे बर। क्या गांव में भूत वूत के आता होना चाहिए? बैगा तो गांव में बुलाए के लिए पड़ही। हाँ? तो कोनो जानत हे बैगा वैगा गांव वाला मन? हाँ, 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 ए, हवे, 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 हवे। जानत हस रे ना? हाँ, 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 हाँ। ऐसे का? हाँ, चीन पहचान के बहुत पहुँचे हुए बाबा हे। पहुँचे हुए? हाँ। एक काम कर रे, नौता है ना, बैगा घर जा। ठीक। अउ बैगा ला लेके आ। चल, मैं ठीक हे? ठीक। बैगा लाबे, हाँ। अउ अई लंगन गाँव वाला मन शाम के जाथे ना बैगा बर, हाँ। शाम के इही लंग सब ला फिर से मीटिंग सकेले जाहे। चलो, चलो। चलो। जाते हैं बैगा लेके आ रहे हैं। चल भौजी, चल भौजी। बैगा महाराज, हमार गाँव अउ आज पंचायत सकला, चार झन गाँव के सेवन में बैठे, उहें जाना हे। चलो बैगा महाराज, तोरे ऊपर गाँव के भविष्य टिके हे। हेलो, जल्लो, मैं राजेश करिया बैगा। कुछ चीज बन। कहाँ रहे पंचायत को? बस, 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 सामने आगे हे। हाँ। अब तोरे हाथ में भविष्य हे हमारे गाँव के। हाँ, चल, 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 मैं देखत हूँ। हाँ। अउ कतेक दूर हे गा? बस, बस, अब गुड़ी आगे। अब चार झन गाँव के सामने बैठे हे। बाप रे, महाराज। हाँ, हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो। मोर बहुत बड़े दुपत्ती आगे गा मोर। का दुपत्ती बहुत बड़े एकदम, जेला का बताओ मैं। का दुपत्ती बता? मोर ना हाँ। कुछु कहीं सक्सेसफुल नहीं होते का, का बोला मैं अपन माथा मार का, मैं ना मोर कुछु नहीं होते का, मोर का बताओ मैं ना, ऐसा होता बहुत ज्यादा होता है। सुन, सुन ना। हाँ। का नाम हे तोर? मोर हाँ। मोर सुनील नाम का। हाँ, सुनील बेटा, सुन ना। हाँ। शांत रहो। लेकिन मोर कुछु नहीं। सब सक्सेस होहै। करबे गा, हाँ। सब सक्सेस होहै, सब सक्सेस होहै। हाँ। तै शांत रहो। ठीक है। लेकिन ना। सुन, मैं बता तो रहा। हाँ, हाँ। तै शराब पिए अभी? नहीं, नहीं, कुछु नहीं पिए गा। ये है, मोर से झूठ मत बोल। हाँ। तै काम करबे, शराब पिए नहीं पिए, मोला कोई दिक्कत नहीं है। हाँ। नहा के बाद भोले शंकर नाथ के तोका पूजा करना है और ओकरे जाप करना है। देखबे, सब ठीक हो जाए। पक्का? पक्का। पाँव लगी महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। हाँ। महाराज, क्या है? हाँ। अब यह फैसला करना है, चलो। अच्छा। हाँ, चल। तो भौजी, ऐसे तैसे बेरा डूबने वाला है। अब ये नाऊ गा है, बैगा का वाला है। अभी तक तो नहीं आया है, तब बैगा ल बुला के। भेजे तो नहीं भेजे? वाह, सबके सामने ना भेजे ना। हाँ, अच्छा, ठीक, ठीक। आगे, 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 आगे। बैगा महाराज आगे, आगे। ए, बैगा महाराज, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा, महाराज, बैठा, बैठा, बैठा। आसन ग्रहण कीजिए। रुद्रदेव। हाँ। अब ये गांव के समस्या ला आपे मन हल करना है। बैठो, बैठो, सियान में बैठो गा। बैठो गा, बैगा आगे, डरे के कोई जरूरत नहीं है, डरे के कोई जरूरत नहीं है। खुश रहो, खुश रहो। बाबा, बाबा। हाँ। डरे के गांव वाला मन के कोई जरूरत नहीं है, भौजी एती है ना। हे रे पगली, चिंता झन कर। ये बैगा ला देख के तो मोला डर लग रहा है। हमर दोनों झन के पोल पट्टी के झन खोल दे, सुन ले। सर, मैं चेताए हूँ, मैं गांव के सरपंच हूँ, तो डेराए के कोई जरूरत नहीं। खुसर खुसर करा था तो मन? बैगा महाराज, वो चेताए हूँ, डेराबे झन, बैगा आ गए कहे हूँ। तो बता नोनी, एक हाल चाल का। चल, का कहत रहे लड़की? ये बैगा आए कि नोहे कहत रहे? वो नहीं बोला था। मैं अघोरी बैगा, अघोरी। हाँ। लगत हे कि नहीं? दिखत हे। अब जे मुद्दा के बात हे, तेला उठावा। अब गांव में तो बैगा पहुंच गए हे, तो दरअसल ये बात हे बैगा, हाँ। एखर यहाँ के हवय, हाँ। वो हर जियत भूत बन गए कथे। ढोल ढोल हा। हाँ। मर गे, भूत बन गे। अरे मरे के गांव में शोर नहीं। ऐसा लगा मेरा मजाक। डायरेक्ट भूत बन गे। पकड़ के ना, मारे पकड़ के। वो तो पहले ठोक के गे, बजा के, काला बता, डर से मरे अभी। कोई ना। अच्छा सुन ना, सुन ना। महूँ ला कोई पूछे दे। नहीं तो सब बुता का तहीं कर। नहीं, नहीं बैगा महाराज, मैं सरपंच हूँ। अच्छा, तैं सरपंच है। ठीक, तभे ज्यादा बोलत हस। हाँ। अच्छा लड़की, तोर शादी हो गे हे? जब मोर डौका मर गे, भूत बन गे, त का मैं कुंवारी नहीं हूँ? एकरे अच्छा। डौका भूत बने। कब होइस शादी तोर? 6-7 साल हो गे। 6-7 साल हो गे? हाँ। आज मरिस हे? हाँ। तो जिंदा भूत हे कहात हे? ये कौन प्रकार के भूत हे? महूँ लगत हे महाराज, वो भूत जब वो मरिस ना, त मैं गे हों ओला देखे बर। हाँ। हैं? त पहली ओला ऐसे करके छुए हों, ओकर हाथ में शीशी पाए हों जहर वाला। अच्छा। त ऐसे लात भी मार के देखे हों त नहीं उठिस ओहर। त मर गे त का करों के पैरा बर गे ओला जलाए बर। पैरा लाओं कहिके। अउ कहाँ पैरा लात ओकर घुनी ले, वो गायब। पैरा लात ले गायब हो गे। गायब हो गे। तो ओकर जिंदा भूत कह दिए। हाँ, तो मोला लगथे ना, ओला ना टोनही मन ना ओला जिंदा करी। दुर्गा बाबू। मोला महाराज, मैं घर जात रहे। हाँ। अउ मोर सब दिन के मंजन घसैया संगवारी। ओकरे सबसे पहले बहुत दिन से मैं डायरी में सपना हूँ। आज मैं घर जात रहे हूँ। कौन मंजन घसैया संगवारी? मैं साथ में मंजन घसत रहे मैं। अच्छा। मंजन हो के साथ में। अउ ढोल ढोल तक रहिस हे। ढोल ढोल तक रहे। हाँ। तीनों जी रहे हैं। हाँ, अब आज ना जब गए ना, भौजी मोला बताइस, ऐसे बात की, जब मैं घर गयो ना, तो ऐसे लगिस मोला, कोनो मोर पीठ ला मारिस, पलट के देखो तो गायब। अच्छा। हाँ। अब जो होना रहिस तो हो गे बैगा महाराज। अब गांव के तो तोहिच का बचाना है, तो कुछ अंतर मंतर मार भैया के गांव, हाँ, ठीक हो जाए। हाँ। अच्छा। है नहीं? अच्छा, सुना ना। हाँ, हाँ, बैगा। तुम सब बोल डारा। हाँ, हाँ, हाँ। अब मैं बतात हूँ, ढोल ढोल का आना पड़ही मोर सामने में, तुम्हार सामने में, अउ ओका बताना पड़ही, जनाना पड़ही। बिल्कुल। तो तुम एक काम करा, थोड़ थोड़ बाजू खसका। हाँ, हाँ। मोका ध्यान लगा के बैठे दो। जा काली खप्पर वाली, करधन पहिरे हड़िया सुमराव, नंगरा सुमराव कुड़ेरा, सुमरन करव मैं भूतली दाई सदा करहूँ सहाय। चिरई चुरुन के बसेरा ए, संझा के बेरा ए, गांव ला डरावत हे, रही रही के तैं तुरंत आ, तैं यहीं आ, तोला आय लगही। या हू जय रो घंटा जय मरी मसाल पवे के तुरंत ले आ। हड़िया सुमराव, कुड़ेरा सुमराव, माता मैं भूतली ले सुमराव। चिरई चुरगुन के बसेरा ए, संझा के बेरा ए। सही आ जाही का? हाँ, आही, आही। तो आता। ओम रोम। ए! काले। ए! काले! आजा। आजा, डोल डोल दे। अरे भैया हो, बैठो, बैठो, बैठो। वो अइसन बात नो हे जी। ये तो जिंदा बराबर लगा जी। अरे वइसन बात नो हे गा, ये सब चीज ला ना, ये मोर बाई कारण ना, ये रचना मोला रचना पड़िस। ये दादा, नहीं तो इंसान हो भाई, जइसे तुमन हो वइसे। अरे जिंदा के जिंदा, जिंदा। ये सब एकर कारण करे। गाँव में पूरा शोर हो गया, तो मर गए। मर गए। सब एकर कारण। कैसे सोए रहे वहाँ मार ऐसे मरे का? अरे पगली, घर में झगड़ा होए रहे, जात हूँ मैं मरत हूँ कि कह रहे हूँ। हाँ। हाँ, तो ते का बोले, ते धरती के बोझ हस, जब मर जा कहिके, तब मैं एक ठन रोल कर रहे हूँ रे, रहा दवाई ले जहर के पी के मरे हूँ, मोर बाई मया करथे त नहीं करे, ऐसे करके, तब ते हाँ पेरा लाग चला दूँ, ऐसे के कहेस ना, सब देख ले खेल भाई। कैसे हो भौजी? अतेक बड़े दुर्गत हो गए गाँव में, हमको पता नहीं है गाँव वाला मन का। आज हो गए भैया, काम। जिया तो भूत बना कर अपन डौका रहता है। हर आदमी डर पैदा हो गए, डर पैदा हो गए हर आदमी। फेंकत रहे। ये मोला बताइस, वो हिसाब से मोला शंका हो गे। अउ जानथस शंका कोई इलाज नहीं दुनिया में। कैसे भौजी? मारे तो तोला हे, तो बताइस हे, हत्या मार। अउ जिंदा भूत बना दिया। पूरा ढोलढोल का जिंदा भूत बना दिया। सुना आज कभू देखे जिंदा भूत? बैगा महाराज, तेरे तो भूत के जाथे। अब कस रे बइगा, तैं तो एला भूत बना के धर दिए। तैं अतेक बड़े बइगा बने हस, तैं नहीं जान सके ढोलढोल जिंदा हे कहिके। मंतर पढ़ के ढोलढोल ला बुलावत। अब अपन लुकावत हे डर के मारे। अरे घंटी बइगा लागत हे। कोटवार। नहीं तो मैं एक काम कर जी, एला पुलिस के हवाले कर दिया जाए। अब नहीं। तुरंत, तुरंत, तुरंत। देखो, एक पुलिस के हवाले कर दिया जाए। नहीं, नहीं, नहीं। अरे मत बना भाई, अरे मैं बना तबे तो ऐसे ना। अरे सुन ना भाई, अरे सुन तो का। वो सुन ना, सुन ना, ये बैगा महाराज ला पुलिस के हवाला कर दिया जाए, है ना? हाँ, हाँ। बैगा महाराज ला पुलिस के हवाला कर दिया जाए अउ मोर बाई मोर से तलाक कर दिया जाए। नहीं भैया, नहीं, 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 भैया, नहीं बने। मैं तो तोर से तलाक नहीं लूँ। अच्छा, चल भाग बे, साले भूत बना डारे हे, तो तुमको रखूंगा। सुन ना। कर देना तलाक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं ढोलढोल सीजी कॉमेडी चैनल ला आप मन देखे बर झन भूलाव। एमे आप मन ला एक से एक मनोरंजन, हंसी मजाक से भरपूर आनंद उठाए के मौका मिलही। तो गुरुजी हो, ये ढोलढोल के चैनल ला आप मन शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करू अउ welcome के बटन ला दबइहा। जय।